संगवारी हो, अवइया 28 मई दिन गुरुवार के पूरा देश में बकरीद के त्योहार मनाए जाही। ये दिन अगर नमाज पढ़े के समय के बात करन, त वो दिन जो है बिहनिया 6 बजे ले लेके 11 बजे तक नमाज अदा करे जाही। लेकिन ए तहार जो है छत्तीसगढ़ के वक्फ बोर्ड के अध्यक्ष सलीम राज ह बड़े सामाजिक स्तर में अपील करे हावे। ओमन ह मुस्लिम समुदाय से अपील करत हावे अउ कहत हवे कि कोनो भी ह अगर बकरा के कुर्बानी दुहू, त ओकर फोटो अउ वीडियो सोशल मीडिया में अपलोड मत करहू अउ आप मन ह सार्वजनिक स्थान में बकरा के अइसन ढंग से कुर्बानी झन दुहू, अइसे कहिके खास अपील करे हावे। सबले बड़े निर्देश ओमन ह दे हावे कि जेन प्रतिबंधित बकरा हावे, ओखर आप मन ला कुर्बानी नहीं देना हावे अउ खास करके कुर्बानी के दौरान आप मन ला कुछ बात के विशेष ध्यान रखना हावे। वो ये हरे कि जब आप मन ह कुर्बानी करहू, त ओ दौरान जोन खून रही, ओला नाली में नहीं बहाना हावे अउ जउन अपशिष्ट पदार्थ हरे, ओला भी आप मन ला एती वेती नहीं फेंकना हे, बल्कि बढ़िया से गड्ढा खोद के ओकर खून ला अउ अपशिष्ट पदार्थ ला ओमे तोपना हे, अइसे कहिके जो है खास अपील करे हावे। साफ तौर पे छत्तीसगढ़ वक्फ बोर्ड के कहना हावे कि अइसन करे ले जो है काफी लोगन मन के भावना ह आहत हो सकत हावे अउ वइसे में जो है संविधान के पालन करना हे अउ सबके मान रखना हावे अउ सबके संग में भाईचारा बना के चलना हावे, तेखरे लिए जो है ये सब करना जरूरी हावे। तो मतलब साफ हे संगवारी हो कि वक्फ बोर्ड ह कहत हवे कि कोई भी अगर अइसने कुर्बानी करथे, त सोशल मीडिया में फोटो वीडियो अपलोड झन करहू, ताकि देखइया लोगन मन के भावना मन ह आहत झन होए अउ आपसी में भाईचारा घलो बने रहे, अइसे कहिके। लेकिन ये पूरा मामला में आप मन का सोचथो, कमेंट करके जरूर बताहू।